हाँ? एक बात मालूम। चुटकुलो हमळो, चुटकुलो। हाँ। तो हांबळ जी। हाँ। एक तो छोकरो। हाँ। छोकरो હતો जको वणने बूढ़ी હતી माँ। हाँ। बेई माँ बेटो रहता घरे। बेई माँ बेटो रहता घरे, जको में माँ अपणे बेटा ने परणायु। हाँ। परणावे करे ने वीदणी लई। हाँ। माजी मन में खुश, भाई मारे वीदणी आई, ओ हो हो। काम करे। हाँ, काम करी। हाँ। पण काम ही वा घणो ही करती। हमें यो करता करता थोड़े एक दन आड़ा पड़िया। थोड़े एक दन आड़ा पड़िया जरा में वो काव हुओ कि बेटे बोलियो कि माँ हेंगी जाए देसावर। हाँ। हाँ, हेंगी जाए रिया देसावर, जको माँ मूं ई जाऊँ देसावर। हाँ। माँ कियो रे बेटा, थो देसावर नी जाणो। हाँ। थने मैं कदी अळगो मेलियो नी। मने बेटा था बगैर आवड़े नी। जको थू मने छोड़े ने देसावर नी जाणो। हाँ। मूं बेटा बूढ़ी हूँ, मारो कोई ठा पड़े कोनी। हाँ। जको बेटा थू देसावर नी जाणो। नी जाणो। पण वो छोकरो माने कोनी, के ना, ना, मूं तो जाऊँ देसावर। तो के भाई थू थारे जा परो। हाँ। हमें बेटो जाए देसावर, वण बैर ने केन गियो। हाँ। कि मारी माँ री नगे राखजी। माँ मारी नगे राखजी बूढ़ी। तो के भाई ठीक है, तो मारी मूं घणी नगे राखूं, घणी सेवा करूं। हाँ। बैर बोलते ने बोले, मैं थारी करनी माँ, मारी आपरी माँ है, मारे हऊ नी मारी माँ है, मूं हाची सेवा करूं। इयां को, हाँ। हमें छोकरो तो गियो परो देसावर। हाँ। वो तो देसावर गियो ने हमें लारा वा बैर है, जको दो एक दन तो सेवा कीधी। दो एक दन सेवा कीधी, पछे भाई वने तो सेवा लागती खारी। खारी जरा माजिया रोज कहती है, बेटा, मारे माथा में का जुआं पड़ी परी, कहूँ हूँ भाळे न काली थोड़ी। वणने तो आई री। हाँ। ले पति ने पड़ी माथे जको, माजिया तो हैंग बाल परा काटिया। हाँ। हाँ, सपा कीधे, टाटिया कीधे सपा। हमें बावड़ी माजिया ने टाटली कीधी सपा। सपा टाटली करे ने हमें रोज हवार ने उठे। हवार ने उठे ने वल्लाणो करे। वल्लाणो करे ने रोज है जको माजिया ने मेणो दी। मूं सतवंती नार सास मोडे री। हमें रोज ओ शब्द केन माजिया ने खारो लागे बापड़ी ने डोकरी ने। करे काऊ बूढ़ी। हमें यो करता करता डोकरी रोज मन में देण करे, रोज मन में देण करे, जो थाके, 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 एड़ी, एड़ी। हाँ। बुई। एड़ी, एड़ी बुई जरा हमें डोकरो आयो देसावर ती घरे। देसावर ती घरे आयो जरा पूछियो। पूछियो माँ ने, माँ काव कीधो, घूंघटो काढ़ी ने बैठी। घूंघटो काढ़ी ने बैठी, वणे कियो रे है तो मारी माँ, मने देखे ने घूंघटो काढ़ी ने क्यों बैठी? हाँ। वणे पूछियो, हाय माँ, थू मने देखे ने घूंघटो काढ़ी ने क्यों बैठी? तो के बेटा, मूं तो ईं ज बैठी। तो के ना के माँ, मने वे जको बात के। ए बेटा, मूं तो के ईं ज बैठी हूँ। अबे तो ही डोकरी पूछियो। पूछियो जरे कियो बेटा, थू तो देसावर गियो तो। लारा बाळन थारी वहू मळी जको मारे माथा में थी हैंग बाल काटिया परा। कोम खारो लागी जरे। हाँ। इयां को। हमें इयां करे, वणे कियो रे, ओहो, अणे तो घात कीधी। हाँ। मारी माँ रा माथा थी बाल काटिया परा हैंग। हाँ। टाटली कीधी परी। पण ठहर, मूं ई के कम नी हूँ। थारो ठा पाड़ूं हमार साथ। मैं गियो हावरे। हावरे जाए माथा रे हाथ दे बैठो। हाँ। हावरी पूछी, आओ जमाई थे आया, कोई बोलिया नी, कोई कीधा नी, कोई पाणी पीधु नी, कोई बीजू पीधु नी। आए, थे आवता ही कर्मा रे हाथ देन बैठा हवणो रा, एड़ी कहूँ बात हुई? तो के मैं वो न मती वो। थारे बेटी रे कटा कहूँ वियो है, न केटी कहूँ नी वियो। हाँ। ओ, एड़ो डब्बो भळियो है, पूछाइयो जको मने इयो कियो है। हावरिया के मदद करता वे, तो के जीव परी वंसे, हावरिया मदद नी करे, तो के थारे बेटी तो परी जई या तो। थे मदद करो तो थारे बेटी जीवे, नी तो बेटी तो मरी। इयो को, एड़ी कहूँ मदद करवा रो कियो। के हैंग गलड़ा है जो टाटिया वे, न वटे परा आवो थारी बेटी पाड़े, बेटी थाने हैंग एकदम टाटिया देखे, न करे दिमाग ठाई आवे, तो आवे, नी तर पसे ऊंसी जई। हमें हैंग घर रन वो तो केन वटा ती रवाने वियो। हाँ। हमें आयो रो पासो घरे। घरे आयो ना हमें बैर है जको वा वल्लाणो करे। वल्लाणो करे वे भी माँ बेटो बैठा जतरे बैर वल्लाणो करती करती बोली कि मूं सतवंती नार सास मुड़े दी। जतरे तो देखे जी तो हावरी है, जतरे तो आई जा। हाँ। आऊं लेण लगी हावरी तो हैंग हो रही। हावरी तो कड़ा रात रो कनी ठेके दीधो जको माथा हैंग टाट कीधी हैंग हो रही। अरे। हैंग गलडो रे। ऊंदड़ो दीधो जको। अरे। हमें आया बटा हैंग गलडा। हाँ। हैंग ओरी लेण लगुड़ी डार बदी। हाँ। जते तो वणे बैर ओ शब्द कियो कि मूं सतवंती नार सास मुड़े दी। जते तो वही बैर रे पास जाता ने कियो कि देख बंदा री साल मुड़े री लेण लगा दी। हाँ। वणे देखिया, ओहो, ए काव है? आए भाई, एबड़ा मुड़े कटा दी, एबड़ा टाटिया है, अतरा मनक एक हाथू का। हावळ बाळियो जी तो धके हाले, ए भाई, वो तो मारे भुआड़ो। बैर की वो तो धके हाले मारे भुआड़ो। बाळियो लारे आयो वो तो मारे काको। जने लारे बाळी आए भाई, तो मारे बडूबा। हाँ। अने कियो रे, है तो मारे पीरिया, पण है एक हाथू का इयो कीकर हुआ है? हाँ। आ हैंग टाडिया कीकर वी है। बैर देखियो रो होवे तो हैंग टाडिया हुआ थेड़ ले मैं के तो मारे पीरी है। हाँ। बैर वणे तो जाणियो भाई, वही हावळ। पण वा तो अंगई परी हुई पागल। हाँ। हैंग गलडा ने देखिए जको। एड़ी बात हती। जको एक वरे बैर। हाँ। एक वरे बैर जको दीकरी मुगती कर। अतरी मुगती जको तू बात ही छोड़। बात ही छोड़। पण वणो घरो धणी है के, वो बापड़ो थोड़ो मुगतो नी है तो, हाँ? वणने मन में कहूँ कि भाई मारे घरे कोई साधु संत महात्मा आवता वे और मारे घरे कोई भोजन करता वे आवे नी, तो मारा पाप है जको हैंग परा नावे। हाँ, मने थोड़ो घणो मन में है जको नेसो परो वे। हाँ। पण वणी बैर घरे मुगती। हाँ। जिमाणा तो कई हाथ है। हाँ। वो एक दिन गांव में जातो तो जदे तो भाई साधु संतों ने आवता देखिया, देखिया तो वो मन में घणो खुश हुयो। साधु संतों ने देखिया तो घणो मन में खुश हुयो। बापसी ने देखिया, जैन चरणों में पड़ियो, पगे लागू बापसी रे। पण बापसी ने कियो कि बापसी आज का भोजन तो थे मारे घरे करो, आज थे मारे घरे आवे ने आसण दीजो। तो के भाई ठीक है, भाई थू के तो बे थारे घरे घणा ही आवां, क्यों को आवां? तो के ठीक है, पण बापसी मारे घरे है तो मारे बैर थोड़ी बादुकड़ी घणी है, थोड़ी मुगती घणी है। जको के मूं घरे जाऊं पहला तो घरे जाइन है व्यवस्था करूं, पछे आखिरी उबो रेन थाने झालो दूं के जरे थे परा आवजो। हाँ। तो के ठीक है। हमें वो घरे गियो, घरे जाइने जको माथा रे हाथ दीन बैठो, बैठो जरे बैर पूछी, आओ थे माथा रे हाथ दीन कीकर बैठा हो? हाँ। तो के थू मारो नाम नी लेणो। अरे पण को तो खरा, नी को तो ठा कां पड़नो, मारे तो कोम ही हाथ नी लागी। हाँ। अरे थने कियो थू मारो नाम मत ले, आज मारो दिमाग खराब है। पण वो कहूँ, अरे के थारे पीरिया राते लागू तो लाइनो। जको हारा ही बढ़िया मोसो गोदड़ो खावा पीवा रा धोन ना पाणी ना है। कां बात करो के, हो, मटका नटका ना है फूटे परा। ओ हो हो। तो के हमें वरे कहूँ, आपरे घर में गहूँ वेता, हैं, आपरे घर में आटो वेतो, आपरे घर में घी ही वेत, तो हीरो हीरो रोज खवड़ावत तो मनक आपने आशीष दे। तो के थे होस कियो करो, मारे के 5 किलो री बंडी मस्काई पड़ी में। हाँ, इया कहो, तो के तो हीरो रोज, हीरो रोज जको बात कर। हमें हीरो ही रोंदियो ना हागी, किदा ना होगरई, किदा हमें बैर जको सेका सेका। हमें के तो फटाफट के, थारे पीरिया हैंग अठी आवे री है। हाँ। क्योंकि थू सेकी सेकी जाए तो मैं पाणी भरे ना आवरी। हमें गाम रो पेज को अलगो ही अलगो, 10 किलोमीटर वे अतरो अलगो। वणे कीर वटावा आवी पाणी भरे जदे तो ओई भी। हमें बैर तो गी पाणी भरवा। नबो लारा आकरी जाए, झालो दीदो जवे बापसी हैंग ता जको दे आवणे। हमें हैंगो नी खाणो पुरुषी, खाणो पुरुषी ने हैंगो नी बापसी ने खाणो खवड़ावा ढूका, पण बापसी रो नियम मंत्र बोलवा ढूका। वणे कियो रे मंत्र पछे बोलजो, पहला खाओ तो परो, हमें आई तो हमारे साथ मंत्र परा बोलावे। ओ वा बैर मारे बादुकड़ी है, एड़ी से मुगती है के सपा। हमें वे बापसी है जको बा भोजन कीधु, पण कोई बापड़ा बूढ़ा हता, जको वे अवळे अवळे करता था, अवळे अवळे खाता था। जतरे तो बा बैर ही गुणियो बेड़ो भरे दे आई। हमें अलगा थी देखियो वणे, ओ हो हो, मारे पीरिया तो आया रे, थोड़ी वरे ले में आई। बाली रे मारा पीरिया है, इयो की करी। भगमा परा लीधा का हो? थेट आवे ने बाली जके तो मारा पीरिया नी। बैर ने शक पड़ियो, ओ आदमी मारो हैंग माल खाई गयो। आओ, मैं अतरा वर हंतीन राखी तो गी। धोन हैंग हंतीन राखी तो हैंग खवाड़ियो वो मनकों ने, हमें काव करो? बैर है जको आवते काव केंद्र है। आंगणा रे हमें बता जको मटको फोड़ियो। मटको फोड़े ने जको मैं साथी में धीको लेणी मोड़ी। मैं बावसी वणे आदमी ने पूछी रे, भाई, आ बैर इयो क्यों मटको फोड़ियो रे? तो के बावसी मारे पाप रो घड़ो हमीज फूटो है। तो बीजोड़ो बोलिया, अरे भाई, मटको तो पाप रो घड़ो हतो, आ इयो साथी में धीको क्यों लिए री? आ तो के बावजी थारा साधु संतों रा वारणा लिए है। ओ, वारणा लिए का, हाँ। आ एक एड़ी बात हती भाई। और एक वरे, एक वरे जको बे दोस्त, हाँ। बे दोस्त जको भाई गिया कटी देसावर। हाँ। देसावर गिया जको कहूँ बू, हालतो, हालतो, हालतो भाई पहुंचिया बाजार में। बाजार में पहुंचिया जरा में एक दोस्त, हाँ। एक दोस्त तो हकरो, हाँ। बीजोड़ो दीकरो मुगतो घणो। मुगतो घणो जको कहूँ, एड़ो मुगतो के कोई चीज भी लाती की, तो करनी नी देतो वो, अतरो मुगतो हतो। हाँ। जको हालतो, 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 एक धके हाले ने एक हाले लारे। लारड़ा ने हालता, हालता ने केजी कहूँ लादू। कहूँ लादू जको लेतो ने हाथ दे लारे। हाँ। वणे लारे, धकले लारे, बाली जाड़े हाथ लारे। वणे पूछी, थने काव लादू? वणे की, मन तो कोई नी लादू। ना, थने कोई लादू? वणे की, हाँ, मन तो कोई नी लादू री, कोई नी लादू। मोमारी साहब, मन कोई नी लादू। अरे, थने कोई लादू है के? तो कूड़ कीकर बोले? वणे कियो, थू हाल रे एटा मनख हुंगला घणा है। थने सीज ला दी ने मनखां रा हुंगला कीकर के तू? हैं? मूं तो थने पूछू रियो, अटा मनखां रा नी पूछियो मैं। हाँ। मैं थने पूछियो, थने सीज कां ला दी है? थने कां सीज ला दी? मैं तो ओ पूछियो है। मैं मनखां रा तो पूछियो कोनी। वणे कियो, कां अटा मनख हुंगला घणा, तू हाल के। हमें यूं कहता थोड़ा धके वणे पूछियो, तू मने कहता बता, नी पड़े थारो ठा हमारे साथ। हाँ। जरा वणे कियो कि भैया इयो है, अटा रा मनख हुंगला कीकर मूं तने कहूं? के ओके। अटा रा मनख थूके, जाणे, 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 जाणे 8 आना रो सिक्को। हाँ। तो मैं जाणी 8 आना रो सिक्को है, जरे मैं हाथ घालियो, जरे मैं हाथ लारे चपाड़ियो। एड़ी बात हती। अरे। तो एड़ो वो मुगतो हतो। धन्यवाद सा। ओ चुटकुलो अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो। हमारा इरादा आपकी भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है और हंसता रहो, मारो काम है थाने हंसावणो, थे हंसता रहिजियो। धन्यवाद सा, मारो वीडियो धका धके शेयर करजो। धन्यवाद, बाय बाय, टाटा।